ए, सुन ना वो, सुन तो। काय? ये टूरा ह काय कहत रहिस हे? वाह। हाँ? भौजी चाय बना दे, अइसे कहत रहिस हे, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग कहत रहिस हे। हरामखोर ल कहिबे ना, त एकदम कोढ़िया हलाल हो गे तइसे लगथे। काम बूता तो कहीं करना धरना नहीं है। नहीं, नहीं, कहे के मतलब, जो भी पूर्ति होथे ना, ते जानतेच हस, हाँ? तोर दादा घर ले आथे, हाँ। उही ले महूँ खात हूँ, उहू खात हे। यार रे। अउ तोर कहीं काम बूता नहीं है रे? हैं? फिट रहना चाहिए भैया आदमी। वाह रे, तोर फिट काम बूता ल देख रे भाई। हैं? भौजी, चाय। अरे भैया, चाय, चाय पीना रहिस भैया। ले, बना देना, कइसे करबे? हैं? बना देना, बना देना। एक झन तो तोर देवर हवे। ओ, आय, ओकर बर मया नहीं करबे, काकर बर करबे? एक झन तो देवर हे। जा, जा तो पहिली चाय वाय बना दे। ठीक, मैं चाय बना के ला। हाँ, ले, मोरो बर थोड़ा सा ना, हाँ, हाँ। आधा कप मोरो बर बना देबे ना। हाँ, हाँ। अउ सुन ना, ये लइका मन बर नाश्ता वास्ता बना। ए दे, झाड़ू लगा लूं, त बनाहूं। अरे पगली, यहाँ 9-10 बज गे हे, अभी तक ले ते लइका मन बर ते नाश्ता पानी नहीं बना हस। आय, ले, पहली चाय बना ले, ओकर बाद में ते नाश्ता पानी बनाबे, है ना? जा जल्दी चाय वाय बना त, मैं बैठे हूँ। चल दई, पानी उनी ला ले, एको बूंद पानी नहीं हे वो घर में, जाके ला लेथंव। तह कइसे करत हस? मैं बिहाना ले लगे हंव, मैं बाई में, मैं नहीं जाना कहीं नहीं तो, नहीं तो मैं तोला चाय बस मैं अपन तोर डौका लइका जाना, तोर डौका लइका भर चाह नहीं पी, मोरो डौका लइका चाह पी। दाई, मोर घर पानी मैं नहीं जाऊँ, अपन पारी में देबेच नहीं करो। चाहे कुछ नहीं वो, तोला लाज लगत हे कुछ? काबर वो? डौका ह अलाल, देवर ह अलाल, हैं? अता हाँ, अतका घर, बड़े घर के बेटी है। तोला अइसना पानी अउ कांजी अच्छा तोला लगत हे? कइसे करबे मन दाई? भरवा, भरवा मन। कइसे करबे दाई? मोर आदमी के मया हे तेखर सेती हवंव वो। तो तहे तो पानी भरथस बेटी, तहे तो बूता करथस वो। हाँ। मोला तकलीफ लगथे बेटी, नहीं हो, तुमन अइसन लड़े हो, मैं बोर बंद करत हंव भैया, लड़ाई मत होय मेरा, चुपचाप भरा। भैया, मोला एक गंजी बस चाय पहली आहे ना, तो मैं ह नहीं दो, नहीं दो बेटी, मोला नहीं, वो पहली आहे, पहली वाली, पहली भरा भैया। लइका मन ह बोए, चाय रोटी मैं तो नहीं दो अपन पारी में, जा। दे दे, मैं नहीं दो, नहीं दो, अपन पारी में काबर दे हो? हमर घर में नहीं खिसियाही का हो? मोर लइका मन हे, पियासे हवय दाई। पानी भरथस ना, हाँ, अतका बूता ल करथस, हाँ, हाँ। मोला तकलीफ लगत हे, वो इतना बड़े घर के बेटी, हैं? त ए तोर तो घर में सब चीज हवय। हवय दाई। तोर दादा ह लाथे सब सामान ला, तोर देवर ला खवाथस, हाँ। तोर गोसैया ला खवाथस, हाँ। अतः तकलीफ ला पाथस। त ऐसा ना, त ऐसना झन ना कर। जानो, बैठे में 2-4 महीना में बैठ ना हो, तो कर तकलीफ दिखी। ते सही कहिथस दाई। हाँ त? मैं ह ना जब ले आए हंव तब ले खाली एला कर दे, ओला कर दे, मोर चड्डी बनियान ला धो दे, मोर कपड़ा ला धो दे, मोर देवर ला देखबे, भौजी, भौजी, अइसे कहि के मार इतरा इतरा के बोलही। आए, अउ कान में ईयरफोन ला डाल ले रहिथे, कतको चिल्लाबे मोर देवर ला, तभो नहीं बोले। आ, ना एक ठा पानी लाए बर मोर संग म आवय उमन ह। अब देख ना, ते भीड़ हवय, त मैं कतेक झन संग जूझ के पानी लेगंव बता। का, वही ना, ना, मोर लोग लइका हवय कतेक पन हे त तोर देवर गोसैया ला कही, घर म मस्त बोर ला लगवा, न तो टेप नल ला लगवा। हाँ। नहीं तो चला तुमन दूनों झन भरा पानी ला। नहीं, मोला सही कहिथस दाई, मैं 2-4 दिन बर ना अपन मइके जाहूँ। हाँ, वइसने मोला एक गंजी भर ले। ले, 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 गिड़गिड़ा, अच्छा, अच्छा, ले, ले, ले। ले, भर ले दाई, तैं ह बन। हे भगवान, यहाँ तरा घाम म मैं पानी डोहारत हंव। सही कहिथे वो दाई ह। ए मोर आदमी ह मोर देवर ला थोकन सबक सिखाए बर 2-4-8 दिन मोला अपन मइके जाना चाहिए, तब इमला पता चलही घर के काम बूता। हाँ, मम्मी, मम्मी, टट्टी लगत हे। टट्टी लगत हे? रुक जा बेटा, मोला पानी उनी उतारन देना रे, त फेर लेगहां तोला। आय? हाँ। मम्मी, मम्मी, मोला भूख लगत हे। तो भूख लगत हे? पोहा बना ना। हाँ बेटा, बनात हंव। एक झन ला टट्टी लगत हे, एक झन ला भूख लगत हे। आदमी ला चाय पीना हे, देवर ला चाय पीना हे। आय? पानी लाए बर कोकरो जांगर नहीं चले, न मोर कुछ मदद करे बर कोकरो जांगर चले। भगवान, मैं का करंव, त अइसे लग मैं चोरो बोर। मम्मी, पानी दे। पानी देवा? हाँ। एक भल पीटे में बेटा। हाँ? गिलास में दे। कहाँ पर? हाँ, ला, देवत हंव बेटा, रुक। का बताओ रे, बताओ। हे भगवान, ये चोरो बोरो के मन के बारे में का करंव, त अइसे लगथे। हाँ? एती ले कोनो हगे बर जाहूं कहिथे, एती ले कोनो भूख लगत कहिथे, एती ले कोनो पानी बर कहिथे। हाँ? का करंव भगवान, मैं ह? ये आदमी ल कइसे मैं सुधारंव? कुछु चीज म कोई मदद नहीं करे ए मन ह। थक गे मैं ह, मतलब बोल बोल के। अरे, का करंव मैं? चल तो पहले चाय बना तो। चाय पिए बिना मोला एकदम बेचैन लगत हे ते। हाँ? का होगे ते? तोला चाय चाय चाहिए? आ, लइका मन के जतन ला करा, धुन इखर मन के ख्वाहिश ला पूरा करा, धुन तोर मैं चाय ला देखा, बता। ओहो, ते टेंशन काबर लेथस? ये नाश्ता कहाथे, नाश्ता एकर बर तैयार कर दे। आ, ये बहिर बट्टा जाहूँ कहाथे, ते एकरो साधन कर दे। ते बड़बड़ बड़बड़ मत करे कर न रे पगली। मैं तोला एकदम मया करथों रे, मोर धोंधो। उहाँ तक सब ठीक हे जी, ते मोला मया करथस अब्बड़, ओला बहुत ज्यादा। आ, लेकिन घर के काम बुता मोरो थोड़ा बहुत हाथ ला बटा देते। यहाँ तरह गर्मी, हमार घर नल चलत नहीं, बोर ले हमन पानी लाथन। ले न तो का होगे तो? हाथ हाथ ह पिरा जाथे। ले, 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 कुछ नहीं होय ना। ले पहली चाय ला तैयार कर दे थोड़ा जल्दी से। त चाय, चाय के साथ त चाय ला अपन त देख ले, मजा। नहीं, चाय बना के रख भाई। चल बेटा, चल, चल। आ बेटा। ये आदमी मन ला ना सबक सिखाए बर सही में मोला जाना चाहिए दू चार महीना बर। मैं एमन ला छोड़ के नहीं जात हूँ, लेकिन ना एमन ला सबक सिखाना बहुत जरूरी है। काबर कि एमन ला सिद्धो सब चीज ह मिलत हवे, त एमन ला कोई फर्क नहीं पड़े। कहाँ जात हस मम्मी? मैं हाँ दुकान जात हूँ बेटा, कहीं नहीं जावत। ठीक है? मम्मी, मम्मी, खाए ला दे। ठीक है बेटा, मैं तुहर मन बर ना खउआ लेके आवत हूँ ना। ठीक है, तुमन घरे में रहू। हाँ बेटा। चल जावा दादा, एक आध महीना ले रह के आ जा, तहला अभी आबे नहीं करम। थोड़ बहुत उनकर कान नाक टीप जा तभे यहाँ मैं। हाँ। ए शारदा, ए शारदा, कहाँ सुने तक नहीं भैरी के तक के? ए शारदा, अरे सुन तो, अरे आवत रे, आवत रे, आवत रे, आव तो बेटा, आव तो। ये तोर माँ कहाँ गिस रे? खाई बर। खाई बर गिस हे? अरे, तब जान खाई लेके नहीं आए अभी तक ले रे। ये भगवान, कहाँ चल दिस होही गा झोला ल धर के? हाँ, वो तो भाग नहीं सके। काबर? मोला बहुत मया करथे। हाँ, भाग तो कोई भी हालत में नहीं सके। रा, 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 थोड़ा इति उति कोई डान होही ते अउ पता करके मैं कन आ जात हूँ। रहा भला। बाहर से पूछा हूँ, कहाँ चल दे हे? रहा तो, ए, विष्णु। हाँ भैया। सुन तो, हाँ। एक ठन बात रहिस जी। का बात हे, बताबे त जान। हाँ। तोर भौजी ल देखेस का कि कहत रहे? देखा। आय? देखे हाँ। कति गिस जी? कति गिस हे, झोला झंडी धरे हे, मार अपन मइके जात हँव, देवर बाबू कहिके मोला खुद कहिस हे होते। अइसे का? त? थोड़ा गुस्सा उस्सा ढंग के दिखिस का? अरे टेंशन यार। का कहि दे हस, लड़ाई हो गे हे का गा? अरे लड़ाई झगड़ा कहीं कुछ नहीं हो रे भाई। भैया कुछ तो हो बेटा, भारी गुस्सा रहे। हे भगवान, ले जा, जा, जा। भारी गुस्सा। कइसे वो अपन दाई घर चल दिस होही का, मोर समझ नहीं आथे। नान नान लोग लइका मन घर में हाबे अउ। अरे, वो चल दिस, मोर तो करम फूट गे भगवान। अब काय करों, लोग लइका ल देखों तो भाई ल देखों। आय, चल घर डहन जाके थोड़ा फोन वोन पता करहूँ। बड़ा परेशानी हे गा। ए, तो मम्मी हा अइसे रे? नहीं आए हे। नहीं आए हे? नहीं। वो तो खउआ ले बर गे रहिस हे, तो अभी तक ले नहीं आए तोर माँ रे। नहीं। बस भगवान। पापा, पापा, टट्टी लगत हे जोर से। ओहो, टट्टी लगत तोल जोर से रे? हाँ। ले, चल, चल, तब तो तोल बाथरूम में लेगहूँ, आय? हाँ, ले चल। ले चल। पापा, मैं पैसा के भूख लगा। ओहो, रुक जा बेटा, दम धर। मैं ला एकन में बहिर दान करवा के लात हों, तहन तोर पैसा दूँ बेटा। का करे जाए, का नहीं करे जाए। चल, टट्टी जोर से लगत बेटा। ले चल, चल, ले चल। जा, गुड्डू, वो बाथरूम हाबे, जा, ते टट्टी करके आ जाबे, आय। का बताओं भगवान, ये सब काम ह रंधई गढ़ई, पानी कांजी, अरई भरई, आय, कपड़ा लत्ता धोवई, आय, ये हगई मुतई, वास्तव में ये माई लोगन मन ही करथे गा। ये हमर मन के बस के बात नहीं है। का करो, का नहीं करो, साले दिमाग ह साले कामे नहीं करत हे। करे जाए तो का करे जाए, एक ठन बात ह मोर समझ नहीं आत हे। टेंशन हे भगवान। भौजी, तैं कइसे माथा धर के बइठे हस गा? कहाँ हे भौजी, कहाँ हे? का बताओं रे? का होगे गा? सब तोरे कारण त हे। कइसे गा? अब तहूँ कहीं काम बुता ल करत धरस नहीं, हाँ। न महूँ कहीं काम बुता ल करो धरो नहीं। वाह। दू दू चार चार झन लोग लइका हाबे, हाँ। आय, सब काम ला उही च करत रहिस हे। अउ ओकर ददा घर के ला हमन सबो कोई अभी तक तहूँ बइठ के खात हस, हाँ, हाँ। महूँ बइठ के खात हों, अउ लोग लइका मन ह तक बइठ उठ के खात हे। वो झोला ल धर के गिस के किथे भाई, एक झन टूरा बताइस मोला। कहाँ गे गा? कोन जनी कहाँ चल दिस ते झोला ल धर के। अब कोन ह चाय बनाही, पानी बनाही, का करे जाए, का नहीं करे जाए, मोर समझे नहीं आत हे रे। तो कइसे करबो भैया? जा, अब चाय ते बना, अब कइसे करबे? वो कोन ह बनाही त रे? मैं तो कभू बनाए नहीं हों चाय गा। अरे कइसनो होय, अपन तरफ से बना ना, नहीं बनाबे तो भूख प्यास में मर जबो। लइका मन ह पइसा दे कहाथे, आय? कोई खाऊ ले कहाथे, कोई कपड़ा नहीं हे, कोई लत्ता नहीं हे कहाथे, कइसे ढंग के करबो? मोर तो दिमाग के काम नहीं करत हे रे। ले मैं देखत हों, बनात हों चाय ला। हाँ, हाँ। अरे, काकर फोन आए रहा, देखन तो दे। Hello, hello. Hello. हाँ, हाँ, शारदा, ते कहाँ हस पगली? मैं ह ना जी, अपन मइके आ गे हंव। अरे? एक आध महीना बर। ओहो, इसने में कइसे बनही शारदा? आय, लोग लइका मन चिरो बोरो छोड़ देस ना, लोग लइका मन ला तकते हैं, खाऊ ले बर जात हों कहिके चल दे हस, आय, अउ महूँ ल खबर नहीं करे, आय, तोर देवर तक नहीं जाने, ये इसने बनथे का बता न शारदा, आय, इसने बनथे का बता न? सुन ना जी। ओए। मैं ह तुमन ला समझाथंव, देख, मैं घर के सारी बूता ला करत रहिथंव, तुमन लात तन के सोए रहिथव, आय। सही बात। मैं कहीं चीज ला बोलथंव, तेला तुमन मानव नहीं। हाँ, हाँ, सही बात हे, हाँ। अतेक अतेक मैं पानी कांजी भरत हंव, अतेक अतेक लइका मन ला संभालत हंव। सही बात हे, सही बात हे, शारदा। कोई चीज ला तुमन मानव नहीं। हाँ, हाँ। त तुमन 8-15 दिन अब देखा वही काम ला करके, जेन काम ला मैं करत हंव। नहीं शारदा, 8-15 दिन मत करना, एक दू रात अउ रह जा, एक दो दिन, ओकर बाद में ते आ जाबे पगली, आ जाबे पगली। अभी तुमन संभालव घर ला, लइका ला, मैं रखत हंव भाई के। नहीं, नहीं, ते एक कन बर नाराज मत होय कर शारदा, आ जा, आ जा, आ जा। आय, काबर के कहीं काम बुता नहीं करे ना, बहुत तकलीफ जाथे शारदा, ते जानतेच हस मोर जानू, है ना? हाँ, आ जाबे, आय, ले 2-4 दिन रुक जाबे, 8-15 दिन मत रुकबे, आ जाबे ना, है ना? ठीक हे, मैं देखत हंव, मैं। हाँ, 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 चल ठीक, हाँ, हाँ। भैया, गो। काय रे? पानी तो नहीं भैया। अरे, त कइसे करंव त? त जा न पानी लेके आबे, मैं चाय ला मढ़ात हंव फेर। हत रे हरामी, उही ला तोर भौजी रिहिस हे, उही काम ला अब ते चाय बनाहूं, आगी जलाहूं कि कहत हस, आय, अउ तोर भौजी रिहिस हे, ओतना ही हेल्प कर देते ते, काबर तोर भौजी ह मइके जातिस। मैं का जानत रहेंव भैया, अइसना हो जाही कि का? चल, मैं पानी जा, पानी लेके आबे, जा। ते आगी जला के रखबे, आय? हाँ, हाँ, मैं पानी लात हंव, आय? हाँ, हाँ। हाँ, हाँ। बड़ा परेशानी हे दादा, तेकर ले ते बूढ़ी दाई मन ह एकदम मोला ठगत रहिस हे। आय, यहाँ देखत हस, 1 घंटा ले पूरा लाइन में खड़े हंव। वाह रे डढ़ा गांव, ये गांव जइसे अउ कोई दुनिया में गांव नहीं हे। चल, पूरा आगी ल फूंक डरे होही। आय, चल जल्दी से लेथंव, चाय बनाही। कहाँ हस रे? ये दे भैया, दे दे। ए रे, सब इही काम ला पहिली से अगर करतेन धरतेन, त काबर अइसे होतिस? हाँ भैया, हाँ भैया। चल, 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 चाय जल्दी बना तो। ए दादा, करिया कुबर हे, धर ली दादा, कन आराम करके बैठ लेथंव। रहा एक घांव फोन लगा के देख लेथंव, आ जातिस ते बने बन जातिस दादा। Hello, hello. Hello. हाँ शारदा। हाँ जी। अब का सब्जी बनाए रहे हो? ए भौजी, जिमी कांदा बनाए रहिस जी। वाह, मस्त हे भैया, तू ही अब बढ़िया जिमी कांदा खात हस। हाँ। हमन ला साले भाजी पाला नोहर हो गे। सुन ना शारदा। हाँ जी। सुन ना जी, एक बात बोलत हंव, बुरा त नहीं मानस ना? नहीं मानंव, बता ना जी। शारदा, ते जइसे भी हालत में हस, उसने ते आ जा शारदा, मैं तोर बिना नहीं रह सकूं। लोग लइका मन तक माँ कहाँ गे हे, माँ कहाँ गे हे कि कहाथे, तोला एको कन चिंता फिकर नहीं लगे का शारदा? मोर चिंता फिकर सब हे जी। हाँ। मोर अम्मा मन ह, बाबू मन ह सब मना करत हे, अभी मत जा कहिके, बाद में जाबे अइसे कहा। नहीं शारदा, ते आ जा ना, ते समझदार हस। आय, सुन ना शारदा, अब तो कोई चीज के परेशानी नहीं होय पगली, अब सब काम ल ना, अब मिलजुल के करबो, अउ महूं काम धाम करहूं, कोढ़ियाई करत रहेंव, सब तोरे ददा घर के चीज ला खात पियत रहेंव, लोग लइका मन, अउ देवर तक उहीच में तरत हे, है ना? लेकिन अब तोला कोई प्रकार के परेशानी नहीं होय, आ जा शारदा, आ जा, शाम तक आ जाना, आ जाना। मोर एक ठे शर्त हे। बोल न पगली। मोर शर्त ल ते मानबे ना, तभे मैं आहूं, ठीक हे? कसम हे, तोर कसम हे शारदा, तोर एक ठन बात ल मानहूं, बोल ना। चल ठीक हे, मैं आए ल आवत हंव, मैं आके बताहूं मोर का शर्त हे ते। हाँ, हाँ, हाँ। ठीक हे? हाँ, हाँ। अउ यदि मोर बात नहीं मानबे ना, फिर मैं दोबारा वापस नहीं, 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 अब अइसन तो मौका होनेच नहीं देंव शारदा, सच कहत हंव। ले आ त जल्दी, आजेच आ जा, आय? हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे, आत हंव मैं। हाँ। भाई, अब्बड़ दिन हो गे घर डाहर छोड़े, मोर लइका मन कतका पन हो हे, मोर सुरता कर कर के बिचारा मन रोवत हे। अरे, आगे शारदा? हाँ, आगे, आगे बेटा। अरे, लइका मन बड़ा खुश हो गे। हाँ, चलो झोला धरो रे, चलो घर डहन चलो। सुन ना जी। ओए। मोर एक ठन शर्त बोले रहेंव ना तुमन ला। ए, काय शर्त हे, बोल ना, बोल ना। बोल ना पगली। बता। हाँ। मोला उठा के अपन गोदी में लेके जा, तब मैं जाहूँ। अरे, बहुत बड़े शर्त हे। ते मुझे समझथस का? अरे, घूम ना पगली अइसे। वास्तव में ना, ये दादा, ये दाई, चलो रे। आजा बेटा।